ऐसे तो तिलक चढ़ गइल बा, बाकी हमनी में देरी ना रहे, हमनी के 1 घंटा पहले आके रूम में बैठल रह जाए। चलिए अंदी बाबा तनी हुजा के नामों के लिस्ट ले ली। मैंने करे आज के दिन कामे बा। कहल जाता कैसे हमनी के यहाँ जब तिलक चढ़ेला तो सबसे पारंपरिक जो हमनी के घर के माई बहन लोग आवेला लोग, जेकरा से भाई हमनी के पहचान बा उहे गावे के बा कि गाय के गोबर से अंगना लिपायो रघु नंदन हारी, गजमोती चौका रायो सुना हो रघु नंदन हारी। गाय के गोबर से अंगना लिपायो रघु नंदन हारी, गाय के गोबर से अंगना लिपायो रघु नंदन हारी, गजमोती चौका रायो सुना हो रघु नंदन हारी, गजमोती चौका रायो सुना हो रघु नंदन हारी। गाय के गोबर से अंगना लिपायो रघु नंदन हारी, गजमोती चौका रायो सुना हो रघु नंदन हारी, गजमोती चौका रायो सुना हो रघु नंदन हारी। और का घर के गार्जियन लोग, घर के जे सबसे बड़ बुजुर्ग रहेला ओकर नाम धर के लोग गावेला, जाही चौके बैठे ले तू ना चाचा के बेटा रघु नंदन हारी, जाही चौके बैठे ले तू ना पापा के बेटा रघु नंदन हारी, मोतिया निया अंजूरी भरायो सुना हो रघु नंदन हारी, मोतिया निया अंजूरी भरायो सुना हो रघु नंदन हारी। समय ऐसे ही आगे बढ़त रही। आज हेलो चाचा की यहाँ आई बनी, कल हम तो भैया के यहाँ जाए तब न जाके ओइजो गाई, जाही चौके बैठे ले तो भैया के बेटा रघु नंदन हारी, जाही चौके बैठे ले तो भैया के बेटा रघु नंदन हारी, मोतिया निया अंजूरी भरायो सुना हो रघु नंदन हारी, मोतिया निया अंजूरी भरायो सुना हो रघु नंदन हारी। छोटी चुकी सासू अम्मा लम्हा दामाद हो, तनिया सानी हो रे बबुआ, तनिया सानी हो रे बबुआ, पंचबली लाल हो, तनिया सानी हो रे बबुआ, पंचबली लाल हो, तनिया सानी हो रे
आवेला लोग जब हमने के भैया आज तिलक चढ़ता काल जब बियाह होखी आ बियाह करके जब दुल्हन लावे जइहन तब ओइजा के लोग गाई अपन खोरिया बहाराए अपन पापा अपन खोरिया बहाराए अपन चाचा अवतार दुल्हा दा माताए अवतार दुल्हा दा माताए गरजा तुताड़ पकड़ले बड़ी अखिया लगले अपन पापा तुम्हारा लगले अपन पापा तुम्हारा और का अवतार दुल्हा दामाद लगा आ खाली उनका आइला से थोड़ी होई जैसन व्यवस्था एजा बा एकर दुगुना उजा करावे के होई सबे कहता कैसे खाए के मांगल पूरी कचौड़ी हो खाए के मांगल पूरी कचौड़ी हो पियने के मांगे ठंडा पानी लाला अवतार दुल्हा दा माताए धीरे धीरे हो सरा धीरे धीरे हमरा अंगना में ये सरा धीरे धीरे हमरा बहिना में ये सरा धीरे धीरे और का अवतार दुल्हा दामाद लाला खाली खैला पियाला से लोग के थोड़ी हो जाए कहता लोग कैसे बैठे के मांगल टेबुल कुर्सी हो बैठे के मांगल टेबुल कुर्सी हो कि बैठे के मांगल टेबुल कुर्सी हो आय अक्सर लड़का लोग जब अपना ससुरारी जाला लोग तो भले अपना घर से कतनो कमजोर रहस लोग भैया ससुरारी में आके अपन पूरा बोल देखावे ला लोग लागेला कि लोग लेखा रंगदार कोई है ना सारा खीस पीत अपना सार पर देखावे ला लोग बात बात पर खिसिया जाए लोग ताकि जाने ला लोग कि हाँ लोग जाना था कि दामाद हम खिसिया जी तो मनावे के बाद कि लड़ने के मांगे माए लड़ने के मांगे माए के मोचिया कमाल कइले बा हमरा आंगना में झाड़ू आके काम कइले बा हमरा आंगना में झाड़ू आके काम कइले बा अच्छा तो नाम आइल बा तो ऐसा नहीं कि लोग आइल बा खाया खा के निकल जाए अभी बैठी लोग आई तिलका में इतना फल चढ़ावल गइल बा बुझाते लोग के फल के बिजनेस बा सबसे ज्यादा फले चढ़ावल गइल बा अच्छा बात बा कहत कैसे बिहने के मांगल बेटी हो सुंदर बेटी बिहने के मांगल बेटी हो सुंदर बेटी जिन बेटी दला के सिंगार अवतार दुल्हा दा माताए अवतार दुल्हा दा माताए अवतार दुल्हा दा माताए कि अवतार दुल्हा दा
और आई